यलया पूर्ण म्युजियम अफ नेवाः आर्टया ग्वसालय् प्रकृति नांया कला ब्वज्या न्ह्याःगु दु। क्वपुन्डोलय् दुगु पूर्ण म्युजियमय् वरिष्ठ कलाकारपिनिगु चित्रकला, परम्परागत कलाकारतय्गु अमूर्त कला व डिजिटल एनिमेसन दुथ्याकाः प्रकृति गन द्यःत च्वनी थिमया कला ब्वज्या सोमबाः न्ह्याःगु खः। ब्वज्यां युवा पुस्तातय्त आकर्षित यायेगु आजु ज्वनाः येँया असःबहलु अजिमाया बारे दय्कातःगु डिजिटल एनिमेसन ब्वयातःगु दु। ब्वज्याय् लोकचित्रकार उदयचरण श्रेष्ठ, प्रदीप शाक्य, मिना डंगोल, पुष्पलाल डंगोल, उदयचरण श्रेष्ठ, समुद्रमान सिंह श्रेष्ठ, राजप्रकाश तुलाधर, रामप्रकाश श्रेष्ठ, राजन सांगाछी, रितेश शाही, अनिल शाक्य, अर्जुन शाक्य, विजय शाक्य, वीरेन्द्र शाक्य, गेहेन्द्र शाक्य, निलेश शाक्य, फलसमान शाक्य, राजन शाक्य, राजेश अग्वाले, सानु महर्जन, सुमन शाक्य, सनी शाक्यपिनिगु कलात ब्वयातःगु दु। ब्वज्यां आध्यात्मिक परम्परा व प्रकृति लिसे क्वातुक भ्यलय् पुनाच्वंगु समृद्धि सांस्कृतिक सम्पदा क्यनेत कुतः याःगु दुसा प्रदर्शनी विशेष यानाः महाद्यःया परिवार, पञ्चबुद्ध, प्रकृति लिसे स्वापू दुगु विषयतय्त दुथ्याकातःगु दु। थ्व एक्जिबिसन नां चाहिँ प्रकृति व्हेयर the gods reside धयाः चाहिँ झीगु टाइटल जुल। बेसिकली झीसं चाहिँ थ्व एक्जिबिसनय् क्यनेत स्वन्हु छु धाःसा चाहिँ झीसं द्यःत पुजा याइ, झी देगलय् वनी, मोनास्ट्रिजय् वनाः चाहिँ पुजा याइ, तर झीसं चाहिँ प्रकृतित चाहिँ पुजा झीसं मयाःगु हिसाबं चाहिँ अले द्यःपिं धइगु हे प्रकृति खः, प्रकृति धइगु हे द्यःपिं खः धइगु कन्सेप्टय् चाहिँ झीसं थ्व एक्जिबिसन चाहिँ रेडी यानागु खः थ्व चाहिँ। थ्वसि चाहिँ झीसं एक्जिबिसनय् चाहिँ झीसं स्पेसली चाहिँ झीसं छु क्यनागु दु धाःसा उदयचरण श्रेष्ठजीया महादेव सिरिज क्यनागु दु। अले राजप्रकाश तुलाधरया चाहिँ झीसं एब्स्ट्र्याक्ट वर्क क्यनागु दु। व चाहिँ झीसं आःतकं मक्यनानि। अले व बाहेक चाहिँ झीगु मेगु हाइलाइट धइगु चाहिँ झी अस्नाइ च्वंम्ह अन्नपूर्ण द्यः। व चाहिँ झीसं मूर्तिलय् नं क्यनागु दु, अले डिजिटल एनिमेसनं नं क्यनातयागु दु का झीसं। मेन हाइलाइट चाहिँ थ्व स्वंगू नाप नाप चाहिँ झीसं चाहिँ मेपिं आर्टिस्टया, जस्तै पीएल डंगोल, मिना डंगोलपिंया बर्ड सिरिज क्यनागु दु, प्रदीप शाक्यया झीसं चाहिँ बर्ड स्कल्पचर क्यनागु दु, अले मेपिं आर्टिस्टया मूर्तित, इपिं नं क्यनागु दु का झीसं। आर्ट धयागु चाहिँ झी मनूतय् लाइफय्, झीगु जीवनय् एउटा छगू अभिन्न अंग हे खः। झी न्ह्याथाय् वंसां नं आर्ट दनि, झीगु मन्दिर धयागु नं छगू आर्ट हे खः, आर्टिस्टतय्सं दय्कूगु खः। अले व हे हिसाबं छगू फर्म चाहिँ थ्व पेन्टिङ नं छगू फर्म खः। अले जिगु चाहिँ मचातुबलय् नं न्हापालिसे इन्ट्रेस्ट दःगु जुल। अले थ्व थकिता चाहिँ थ्व यायेत लागि चाहिँ भचा स्याटिस्फ्याक्सन जुइ धाये छिन। मन शान्ति जुइ। अले झी व दिमाग, झी व भचा टेन्सन जुयाच्वनीगु टाइमय् व थेकं भचा बांलाःगु पेन्टिङ स्वये खंसा मन शान्त जुइ, खुसी जुइ नि। व हे हिसाबं जितः नं व दय्केबलय् नं जितः आफै हे खुसी जुइ। अले मेपिं नं खुसी जुइ, व खुसी बांलायेगु धयाः व पेन्टिङ यायेगु चाहिँ व। प्रदर्शनी वइगु भदौ 4 गते तक न्ह्याइ।